तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दी गाड़ी पंचायत थमां इस बेल्लै रियासी जिला कार्यालय दे बिच इस बेल्लै तमाम जेह्ड़े तुस लोक दिक्खा दे ओ, एह् रियासी एडमिनिस्ट्रेशन कन्नै मिलने गी आए दे न। नाराजगी जरूर जता दे न कि बिना इंदी अनुमति दे, बिना पूछताछ दे जेह्ड़ी ऐ, चौकीदारी और लंबड़दारी दी जेह्ड़ी इलैक्शन ऐ, ओह् कराई दित्ती जंदी ऐ। और ओह्दे बाद च जेह्ड़ा ऐ, एह् लोक जेह्ड़े न, जरूर खफा जरूर लब्भा दे न। मेरे कन्नै गल्लबात करने आस्तै तमाम इत्थां दे लोक मौजूद न, जेह्ड़ी लीड करा दे न इसी। तुस दसगे कि कि'नें हालातें दे बिच जेह्ड़ी ऐ चुनाव करवाए जंदे चौकीदारी दे जां लंबड़दारी दे, और आम लोकें गी पता बी निं होंदा ग्रां दे कि साढ़ा लंबड़दार नमां कौन बनेआ, चौकीदार नमां कौन बनेआ? में बिल्कुल थुआढ़ी गल्ला कन्नै सैह्मत आं। जेह्ड़ी गल्ल तुसें आखी रक्खी कि लोकें गी कोई पुच्छेआ निं जा, लोकें दे कोई विचार निं लैते जंदे, लोकें गी नोटिफिकेशन निं लाया जंदा, कोई पोस्टर निं लाया जंदा, लोकें गी कोई सुनाया निं जंदा। मनापली कन्नै तसीलदार अपने घर बौंह्दा, चार लोकें गी सद्दियै चाह् उप्पर फैसला करी लैंदा कि चौकीदार बनाई दित्ता गेआ। ते इस वास्ते गाड़ी दे लोक, काकड़ा दे लोक इसी प्रोटेस्ट करने गित्तै, एह्दे खलाफ चुनाव गित्तै एह् आ दे न। ते अज्ज दा इ'यै प्रोटेस्ट ऐ कि डीसी मैडम कन्नै मिलना ऐ कि इस फैसले गी कैंसल करो और जेह्ड़ा तुसें चौकीदार बनाया, ओह् लोकल रौह्ने आह्ला बी निं ऐ और उसी लगभग लगभग 5 साल इत्थै टोटल आए दे होआ ते अवाम गी पुच्छेआ निं ऐ। ते एह् मनापली ऐ, गुंडागर्दी ऐ, भेदभाव ऐ, एह् नेईं होना चाहिदा। बिल्कुल, एह् नेईं होना चाहिदा। कुछ होर बी लोक न इत्थै मौजूद न, उं'दे कन्नै बी गल्लबात करगे। तुस गाड़ी दे गै रौह्ने आह्ले ओ और केह् होआ इस बेल्लै, पूरा तुस मामला सनाएओ कि पंचायत दे बिच जेह्ड़ी चौकीदारी दी इलैक्शन ऐ जां लंबड़दारी दी इलैक्शन ऐ, तुसें बगैर सूचित कीते दे गै कीती गेई। एह् जेह्ड़ी चौकीदारी दी इलैक्शन होई ऐ, इलैक्शन निं होई ऐ, एह् नॉमिनेट कीता गेआ तसीलदार कोला। ते एह् जेह्ड़ा ऐ, तिन्न रेवेन्यू ग्रां दा चौकीदार बनना इत्थै। काकड़ा ग्रां ऐ, गब्बर ऐ और गाड़ी। और तसीलदार ने दो चार बंदे कन्नै मिलियै उं'दी सांठ गांठ करियै इक बंदे गी नॉमिनेट करी लैंदे और उसे कल दा आर्डर बी देइयै। एह् बड़ा दुर्भाग्यपूर्ण गल्ल ऐ। और एह् लोक जेह्ड़ा एह्दा विरोध करदे न और ताकत कन्नै विरोध करदे न। लोक चांह्दे न कि तसीलदार लोकें दे बिच जाए, लोक जेह्ड़े न, अपनी मर्जी कन्नै ओह्दी बंदे गी नॉमिनेट करन और लोकें दी राय लैती जाए। एह् ग्राम सभा होनी चाहिदी, ना कि घर बैठियै जां प्राइवेट कमरे च एह् फैसला होना चाहिदा। इस कारण जनता दी जोरदार मांग ऐ और 150 200 लोक जेह्ड़े न, अज्ज इत्थै मौके पर आए दे न और इ'यै इं'दी मांग ऐ। बिल्कुल, पूरे ओवरआल जिले दे बिच पैह्ले बी ऐसे जेह्ड़े न मामले दर्शाए गेदे न। तफसीलात होर जानने दी कोशिश करगे कि तुं'दी नॉलेज बिच केह् मसला जेह्ड़ा एह् लोक सना दे न, हून कि'यां आवाज़ चुक्की जानी ऐ और किस स्हाब कन्नै जेह्ड़ा इसी पूरा स्मूथली जेह्ड़ा हल कीता जाना। दिक्खो, एह् जेह्ड़े पैह्ले बी मसले जेह्ड़े हैन सामनै आए, लोक अज्ज सवेरे गै जे सारे लोक आए, इ'नें लोकें संपर्क कीता और आखदे कि डीसी मैडम कन्नै मिले। जायज़ गल्ल ऐ कि अगर तुस कोई चौकीदार, लंबड़दार अगर ग्रां दा तुस कोई नियुक्त करना चांह्दे, ओह्दे बास्तै तुसें इक इलैक्शन, इक डेमोक्रेसी अज्ज चलाने आं। तुस ग्रां च सारे लोकें गी कम से कम सनाओ ते स्हेई, उ'नेंगी थोह्ड़ा टैम देओ कि कौन फार्म लाना चांह्दा, कौन फार्म नेईं लाना चांह्दा। जि'यां हून ग्रां दे गै लोक बेहतर जानदे होङन, जि'यां आखा दे कि इक्कै फार्म लग्गेआ, उसी गै इ'नें नॉमिनेट करी ओड़ेआ। कम से कम तुस उसी दो चार लोकें गी कम से कम पता होग, कोई फार्म लाग, ओह्दे बिच कोई इलैक्शन होग, लोक अपनी गल्ल रखङन, ताकि इक चौकीदार, लंबड़दार ग्रां च बड़ी बड्डी उपाधि होंदी ऐ, ओह्दे कोल लोकें बड़े कम्म होंदे, ओह् आना होंदा, जाना होंदा, और इस बास्तै इक नुमाइंदा जेह्ड़ा चुने दा गै जेह्ड़ा ऐ उत्थुआं निकलना चाहिदा। इस बास्तै जेह्ड़ा लग्गा सारा विशे लोकें बी डीसी मैडम दे अग्गें रक्खना ऐ। असें लगदा कि इक फ्रूटफुल डिस्कशन होई ऐ, इक जेह्ड़ा साढ़े हक च कोई ना कोई फैसला राघव जी, इत्थै होना। इक सवाल तुसेंगी पुच्छना चाहगा कि पारदर्शिता दा सिस्टम जेह्ड़ा पूरे भारत बिच इस बेल्लै चला दा, ऐसी चीज़ रियासी दे बिच लागू नेईं होई दी ऐ, हून किस तरीके कन्नै विरोध एह्दा करगे और इ'नें लोकें गी इंसाफ दिलवागे? दिक्खो, विरोध ते करना गै पौना। दिक्खो, ऐसा ऐ, अगर अस इक डेमोक्रेसी च रौह्ने आं, ट्रांसपेरेंसी दी बार-बार गल्ल होंदी ऐ, ते ओह्दे च अगर कुछ अफसर मिलियै कोई अपने हक च कोई फैसला देई ओड़दे, ते मिगी लगदा कि उं'दे उप्पर बी कार्रवाई होनी चाहिदी। जेह्ड़े जेह्ड़े अफसर एह्दे बिच मिले दे, उं'दे सारें पर जेह्ड़ी ऐ, एह् कार्रवाई दी बी डिमांड जेह्ड़ी अज्ज असें करनी ऐ। और एह् कुसै बी हद तक ठीक निं ऐ। इक हैल्दी डेमोक्रेसी, क्योंकि अस जेह्ड़ा अस थ्री टायर सिस्टम दी गल्ल करने आं और अस चाह्न्ने आं कि पावर जेह्ड़ी ऐ इक आम लोकें दे बिच होग। ओह् पावर दा सब तों, जेल्लै पैंच अस चुनने आं, ओह्दे बाद लंबड़दार, चौकीदार, सरपैंच, एह् इ'नें लोकें कोल पावर होग जेह्ड़े नुमाइंदे होने। ओह् जेह्ड़ा कोई ग्रां च रौंह्दा गै निं, जि'यां एह् लोक सना दे, और ऐसे व्यक्ति गी बनाई ओड़ना, ते ओह्दे बिच, एह्दे च केह्ड़ी बड्डी गल्ल ही कि अगर तुस सारे ग्रां गी सद्दियै, इक जगह सद्दियै, ग्राम सभा करियै ते नोटिस लाइयै ते फिर गल्ल करदे, एह्दे बिच गलत केह् होंदा हा? और मिगी लगदा कि अगर एह् सब किश नेईं कीता गेआ ते शायद कोई ना कोई अफसर दी एह्दे बिच मिली भगत ऐ ते उस अफसर उप्पर कार्रवाई जरूर कीती जानी चाहिदी। केह्ड़ी पंचायत दे लोक न? क्या इस पंचायत कोला पैह्ले बी कोई पंचायतां जेह्ड़ियां हियां जिंदे बिच ऐसी जेह्ड़ी ऐ कारनामा जेह्ड़ा ओह् दिक्खने गी लब्भेआ? दिक्खो, ऐसा कारनामा नहीं होना चाहिदा। एह् 200-250 लोक आए दा, एह् डीसी मैडम कोल बड़ी उम्मीद लेइयै आए दा कि कि एह् कोई रोड साइड तो निं आए दे न, एह् सवेरे 4 बजे उट्ठियै आए दे न, अपना टाइम तोड़ियै आए दे बेचारे, कि इं'दी जेह्की सुनाई ऐ, ऐसा तरीका ते निं होना चाहिदा अपनी मनमर्जी कन्नै। और जिस तरीके कन्नै इलैक्शन होना चाहिदी, इ'नेंगी पूरा इंसाफ मिलना चाहिदा। लोक इ'यै उम्मीद लेइयै लोक डीसी मैडम कोल आए। लोकें गी सारें गी कॉन्फिडेंस च लेइयै जेह्ड़ा ऐ, कॉन्फिडेंस च लैने दे बाद जेह्ड़ा फैसला जेह्ड़ा बी होएगा, ओह् होएगा। बिल्कुल, बिल्कुल, ओही होएगा। सारें दी इ'यै डिमांड ऐ। एह् गाड़ी पंचायत दे लोक न सारे? एह् सारे गाड़ी पंचायत दे न, गब्बर दे न, गाड़ी दे न। बिल्कुल, एह् रियासी दी दूर दराजी इलाके दी जेह्ड़ी पंचायत गाड़ी गब्बर ऐ जेह्ड़ी, उत्थां दे लोक जेह्ड़े न, एह् 200-250 दी तादाद बिच तुस लोक जेह्ड़े सामनै स्क्रीन पर दिक्खा दे ओ, एह् रियासी दे बिच इस बेल्लै पुज्जे दे न, जिला एडमिनिस्ट्रेशन दे दरवाजे दे बिल्कुल बाह्र गै खड़ोते दे न और एह् मंग करा दे न कि साढ़े कन्नै जेह्ड़ा इंसाफ कीता जा, जेह्ड़ियां अपनी मनमर्जी कन्नै जेह्ड़ी तहसीलदार, जेह्ड़ा मैजिस्ट्रेट जेह्ड़े न, ओह् अपने तरीके कन्नै नियुक्त जेह्ड़े करी जा दे न लंबरदारें गी जां चौकीदारें गी, ओह् सरासर गलत ऐ और सारे लोकें गी जेह्ड़ा कॉन्फिडेंस च लेइयै एह् फैसला जेह्ड़ा अंतिम लैना चाहिदा। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। नमस्कार, डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इक बार परतियै तुसें सभनें दा स्वागत ऐ। अज्ज दी ग्राउंड रिपोर्ट च अस गल्ल करने आह्ले आं जम्मू दे ऐतिहासिक मुबारक मंडी कॉम्प्लेक्स दी, जित्थै अज्ज पुज्जे दे आं और तेजी कन्नै इत्थै कम्म जेह्ड़ा ऐ ओह् लग्गे दा ऐ। एह् तुस जेह्ड़ी बिल्डिंग दिक्खा करदे ओ, एह् फिलहाल दे लेई डोगरा आर्ट म्यूजियम ऐ, जिसी पूरा रेनोवेट कीता जा करदा ऐ। कन्नै कि जिन्नी बी बिल्डिंगां न, करीबन आखेआ एह् जंदा ऐ कि करीबन 20 बिल्डिंगां न जिन्ना कि रेनोवेट करने दा कम्म जेह्ड़ा ऐ सरकार करा करदी ऐ। और हाल दी घड़ी च लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा दी अगुवाई च डॉक्टर अरुण कुमार मेहता चीफ सैक्रेटरी और अलग-अलग जिन्ने बी सीनियर ऑफिशियल्स न जम्मू कश्मीर दे, ओह् लगातार कोशिश करा करदे न कि जम्मू कश्मीर दी एह् जेह्ड़ी धरोहर ऐ, जिसी आखेआ जंदा ऐ कि डोगरां दी इतिहास दी इक सब तों बड्डी धरोहर ऐ, उसी जेह्ड़ा ऐ पूरे तरीके कन्नै सेव कीता जाए। और ताईं अस दिक्खा करदे आं तेजी कन्नै कम्म जेह्ड़ा ऐ ओह् इत्थै लग्गा दा। और उम्मीद एह् ऐ कि जल्द तों जल्द कंप्लीट होइयै बापस डोगरें गी, जम्मू दे लोकें गी और देश भर तों जेह्ड़े लोक आंदे न इत्थै टूरिस्ट, उ'नें गी एह् जेह्ड़ा पूरा प्रॉपर्टी ऐ ओह् जल्द तों जल्द सौंपी दित्ती जाग। तुसें दस्सी ओड़चै कि करीबन 20 बिल्डिंगां च, जेह्दे च ग्रीन मन्नेआ जंदा ऐ, ग्रीन घर, एह्दे अलावा पिंक घर और गोल घर, एह् बड़े गै मशहूर न। और आखेआ एह् जंदा ऐ कि जेह्ड़े इतिहासकार आखदे न कि इत्थै पैह्ले आर्मी हैडक्वार्टर्स होंदे हे, इत्थै पैह्ले हाई कोर्ट होंदा हा, इत्थै पैह्ले तसील होंदी ही, केईं सारे ऐसे जेह्ड़ी चीजां तुस दिक्खा करदे ओ, तस्वीर जेह्ड़ी ऐ पूरी बदला करदी ऐ। लगातार परानी जेह्ड़ी चीज ऐ उसी गै पूरे तरीके कन्नै रेनोवेट कीता जा करदा ऐ और परानी तरीके कन्नै इसी कि'यां अस बचाई सकने आं। और दिक्खा करदे ओ तुस परानी कलाकृतियां जेह्ड़ी इत्थै बनी दियां न, उसदे उप्पर गै रेनोवेशन जेह्ड़ी ऐ कीती जा करदी ऐ, ताकि ओह्दा जेह्ड़ा एसेंस ऐ असली, उसी जेह्ड़ा इत्थै कामयाब रक्खेआ जाए। तुस दिक्खा करदे ओ तेजी कन्नै कम्म चला करदा ऐ। और तुहानू एह् बी दस्सी ओड़चै कि इत्थै इक तोशाखाना होंदा हा, जित्थै ओह् सामनै जेह्ड़ी इक सफेद जी बिल्डिंग तुस दिक्खा करदे ओ, इसी तोशाखाना आखदे हे, जेह्दे च जम्मू दी इतिहास दी काफी ज्यादा धरोहर जेह्ड़ी ऐ पेई दी ही और उसी हाल दी घड़ी च कल्चर डिपार्टमेंट गी जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता ऐ, जेह्दे च लगातार जेह्ड़ी प्रॉपर्टी दे जिन्ने बी एसेट्स हैन, उसी सरकार ने कोशिश कीती ऐ कि उसी सेव कीता जाए। और ताईं अस दिक्खा करदे आं कि जिन्नी बिल्डिंगां, जेह्दे च रानी महल होई गेआ जां फिर परानी जिन्नी बिल्डिंगां न, उसी पूरे तरीके कन्नै सेव कीता जा करदा ऐ और तेजी कन्नै रेनोवेशन दा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् चला करदा ऐ। तुस दिक्खा करदे ओ, केईं आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया दे जेह्ड़ी एह् बिल्डिंग ऐ, ओह् एह्दा कम्म करा करदी ऐ और केईं सारे ठेकेदार न जेह्ड़े कि पिछले केईं सालां तो लगातार इसी करा करदे न। हालांकि लोकां दी एह् कंप्लेन हमेशा रेही ऐ कि एह्दा कम्म जेह्ड़ा बड़ी स्लो चलदा रेहा, बट हून अस दिक्खा करदे आं कि पिछले कुछ म्हीनेआं तो एह्दा कम्म जेह्ड़ा तेजी कन्नै बधेआ ऐ और तेजी कन्नै जेह्ड़ी एह्दा कम्म ऐ ओह् होआ करदा ऐ, जेह्दी बजह कन्नै अज्ज एह् उम्मीद जम्मू दे लोकें गी ऐ कि इस धरोहर गी बचाने आस्तै जेह्ड़ा प्रयास सरकार करने दा दावा पैह्ले करदी ही, हून जेह्ड़ा ऐ ओह् साक्ष्य जेह्ड़ा ऐ ओह्दे नजर आवा करदे न। और ताईं अस दिक्खा करदे आं कि बिल्डिंग दा जेह्ड़ा हिस्सा ऐ ओह्दे च पूरे तरीके कन्नै इक बदलाव जेह्ड़ा ऐ असें दिक्खेआ। हर साल लोक जेह्ड़े आम इद्धर आसपास दे रैह्ने आह्ले लोक न, ओह् जेल्लै बी कोई, चाहे अस लोह्ड़ी दी गल्ल करचै, बसाखी दी गल्ल करचै, जेल्लै बी कुछ इत्थै होंदा ही ते बड्डा त्यौहार होंदा हा डोगरें दा, ते ओह् इ'यै आखदे हे कि जल्द तो जल्द इस धरोहर गी जेह्ड़ा बचाने दा कम्म कीता जाना चाहिदा। और ताईं अस दिक्खा करदे आं कि अज्ज दी डेट च जेह्ड़ा एह् इक ऐतिहासिक धरोहर जम्मू दे, जम्मू कश्मीर दे महाराजाएं दी ऐ, डोगरें दी ऐ, ओह् जेह्ड़ा इत्थै किते ना किते ते ओह् जेह्ड़ा इत्थै ना इत्थै मुबारक मंडी जेह्ड़ा ऐ हेरिटेज जेह्ड़ा ऐ उसी बचाने आस्तै लगातार प्रयास जेह्ड़े न कीते जा करदे न। केईं सालां तो लगातार आम जनता दी एह् उम्मीद ही, आसपास दे आले दुआले जेह्ड़े लोक न उं'दी एह् उम्मीद ही, क्योंकि अस दिक्खने आं कि एह्दे आले दुआले बड्डी मार्केट न, चाहे ओह् पंज तीर्थ दी गल्ल करचै, ओल्ड सिटी दी गल्ल करचै, बड्डी मार्केट न जित्थै कि ज्हारां दी तादाद च लोक रोज आंदे न। और अगर एह् बिल्डिंग पूरे तरीके कन्नै सेव होई जंदी ऐ ते आने आह्ले दिनें च एह्दे उप्पर केईं सारे, होर तुस दिक्खा करदे ओ नकाशी नक्काशी जेह्ड़ी इत्थै कीती गेई ऐ, किन्नी खूबसूरत एह् नक्काशी ऐ। और एह्दा एसेंस इ'यां गै रवै, जि'यां परानी नक्काशी होई दी ही, उस्सै तरह रवै। और उ'ऐ जेह्ड़ी ऐ कोशिश ऐ कि सरकार दी कि इसी बचाई रक्खे। तुस दिक्खा करदे ओ, एह् जेह्ड़ी नक्काशी ऐ, पूरे छोटे-छोटे पत्थरां कन्नै इसी नक्काशी कीता गेआ, ताकि एह् जेह्ड़ा इतिहास दे एह् नायाब तस्वीरां न, एह् जेह्ड़े न आम जनता दे, जेह्ड़े टूरिस्ट हैन जां फिर जम्मू दे लोक न, उं'दे जेह्ड़ी अक्खां न, ओह् इसी दिक्खियै पूरे तरीके कन्नै खुश होन, आनंदित होन और इक मजा बी आए कि जम्मू दा जेह्ड़ा इतिहास ऐ, मुबारक मंडी कॉम्प्लेक्स, उसी जेह्ड़ा ऐ किस तरह सेव करी सकिए। और अगर एह् आने आह्ले दिनें च होर बधदा ते जि'यां राजस्थान और देश दे अलग-अलग हिस्सें च अस दिक्खने आं कि हेरिटेज जेह्ड़ी प्रॉपर्टीज हैन, ओह् जेह्ड़ियां लोक दिक्खने आस्तै दूरों-दूरों विदेशों लोक आंदे न, उ'आं गै जम्मू बी आने चाहिदे। और ताईं जेह्ड़ी ऐ एह् कोशिश कीती जा करदी ऐ कि एह् जेह्ड़ी प्रॉपर्टी ऐ उसी पूरे तरीके कन्नै सेव कीता जाए। और ताईं अस दिक्खै करदे आं अज्ज दी डेट च कि लगातार जेह्ड़ा इतिहास ऐ ओह् दिक्खै करदे ओ, इत्थै लिखे दा बी ऐ आर्मी हैडक्वार्टर, यानी कि इत्थै इक बेल्ले आर्मी हैडक्वार्टर होंदा हा, जित्थै अज्ज डोगरा म्यूजियम ऐ। और साफ तौर पर लगातार जेह्ड़ा ऐ कोशिश इ'यै कीती जा करदी ऐ कि तेजी कन्नै इस प्रॉपर्टी गी अस सेव करिए और आम जनता गी सौंपिए, ताकि जेह्ड़ी प्रॉपर्टी दी जेह्ड़ी कीमत ऐ, ओह् ते बधे बधे, कन्नै गै जेह्ड़े बाह्रों टूरिस्ट आंदा ऐ जां जम्मू दे जेह्ड़े लोक न जिंदा इक इमोशन इं'दे कन्नै जुड़े दा ऐ, ओह् जल्द तो जल्द जेह्ड़ा ऐ ओह् पूरे तरीके कन्नै ठीक होए प्रॉपर्टी, और जल्द तो जल्द आम जनता गी एह् प्रॉपर्टी जेह्ड़ी ऐ ओह् सौंपी जाए और लोक आइयै इत्थै दिक्खन कि किन्ना बड्डा इतिहास जेह्ड़ा ऐ डोगरेआं दा ऐ। नेटवर्क 18 दे लेई जम्मू तो में रजत बोरा। प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुस तस्वीरें इसलै दिक्खा करदे ओ, अस पुज्जे दे आं वार्ड नंबर 10 कठुआ दे बिच। पूरी करो। केह् नांऽ तुं'दा? नीलम देवी। नीलम जी, केह्ड़ी जगह रौंह्दे ओ? अस वार्ड नंबर 10 रौह्ने। केह् परेशानी आ दी? परेशानी इ'यै, पानी साढ़े अग्गें पिच्छें, जे सानूं कोई घर साढ़ा बूहा निं, चन्ना निं, ते अस केह् करिए, कुत्थै जाइए इ'यै लेह् पानी दे बिच? 40 साल होई गे रौंह्दे, 40 साल दी साढ़ी गौरमैंट ने नेईं सुनी। हून ते नुमाइंदे बी हैन, पार्षद आंदा कोई? इत्थै कोई निं औंदा, जेह्ड़े औंदे वोट लैने आह्ले औंदे, ते कम्म करने आह्ला कोई निं औंदा। एह् भाई सानूं कोई गारे कड्ढी ओड़न बाह्र। ठीक ऐ, सानूं, अस ते सोचने इ'यै भाई सानूं गारे चा बाह्र कड्ढी ओड़न। ठीक ऐ, जेह्ड़े नैह्र मैह्कमे आह्ले आखने साढ़ी पुली पाओ, कोई निं पांदा। ते जेल्लै बरसांत आंदी ते पानी साढ़े अंदर चली जंदा। सानूं बी दिक्खो ना, अस कुत्थै जाइए? निक्के बच्चे निक्के निक्के, दिक्खो में कुत्थै, किन्नी परेशानी। रातीं सप्प कीड़ा आई जा, मिगी बच्चें गी खाई जा, में कुत्थै जाह्गी? सोचना चाहिदा दुनिया ने बी। एह् थोह्ड़ा बी वोट लेई लेआ 40 साल दे ते सानूं इत्थै बठाली ओड़ेआ। केह् आखदे ओ गौरमैंट गी, केह् आखदे डीसी कठुआ गी, केह् आखना चांह्दे ओ? असें इ'यै आखना भी साढ़ी जेह्ड़ी ऐ, साढ़े जेह्ड़ी सानूं शिड़क बनाई देओ ते साढ़ी जेह्ड़ी गली ऐ, एह् गंद मुक्कना चाहिदा। सानूं सप्प कीड़े दा डर ऐ। किन्ना म्हल्ला अग्गें, किन्ने लोक परेशान? बथ्हेरे अग्गें न, बड़े म्हल्ले न अग्गें, पर सानूं परेशानी बी साढ़े बेह्ड़ै पानी आई जंदा। जी, जी, जी। एह् इं'दे लोकें दा थोह्ड़ा होंदा पानी, जिं'दे लोकें दा पानी आवै, इ'नें परेशानी होऐ, अग्गें डीसी दे कोल जान। एह् असें कि'यां जाइए? असें निक्के निक्के बच्चे लेइयै डीसी कोल जाना ऐ। कोई निं आंदा इत्थै सुनन? कोई निं सुनन आंदा इत्थै, नेईं किश। बिल्कुल, एह् स्थानीय महिला हियां, काफी परेशानी इ'नें सनाया कि सानूं काफी परेशानी। कुछ होर बी लोक साढ़े कन्नै जुड़ा दे न, पुच्छने आं। जी सर, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नांऽ संजीव कुमार। जी, जी। इत्थै अग्गें सानूं एह् बरसांती रस्ता जेह्ड़ा, सप्प, बुरी हालत। जी, जी। बच्चें गी छोड़न जाना होंदा स्कूल, ओह् बी बड़ी मुश्कला कन्नै पुजदे न। बारिश च किन्नी परेशानी आंदी जिसलै? बारिश होंदी जिसलै, तां उसलै इत्थूं निकली निं सकदा कोई। अस इ'यै आखना चाह्न्ने, साढ़ा रस्ता दिक्खो, साढ़ा रस्ता बनाई देओ बस। बिल्कुल, काफी परेशानी इ'नें सनाया कि दिक्कतें च। महिला बी साढ़े कन्नै लोकल न, इ'नें पुच्छने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ नीता देवी नांऽ ऐ। साढ़ा वार्ड नंबर 10 ऐ। ते सानूं इस रस्ते दी बड़ी परेशानी ऐ। साढ़े छोटे छोटे बच्चे न, ओह् टप्पी निं सकदे इस गली च। जेह्ड़े साढ़े घर कोई मेहमान बी आंदा, परौह्ना, तुहानू पता भैन भ्राऽ आंदे ऐ, ओह् बी निं इत्थूं गड्डी च लेइयै निकली सकदे। दिक्खो गली दी कंडीशन दिक्खी लैओ तुस। पूरा अग्गें म्हल्ले? हां जी, पूरा म्हल्ला ऐ स्हेई ऐ। हां जी। जी, जी। केह् आखना चाह्गे हून गौरमैंट? अस चाह्न्ने आं भई साढ़े एह् जल्दी शा जल्दी साढ़ी गली बननी चाहिदी। बिल्कुल, इ'नें बी गलाया काफी दिक्कतां आंदियां न, बच्चे स्कूल जाना होंदा ऐ, बारिश जिसलै होंदी उसलै बच्चे जेह्ड़े न उं'दे कपड़े खराब होई जंदे, यूनिफार्म जेह्ड़ी खराब होई जंदी ऐ। कुछ होर बी लोक साढ़े कन्नै जुड़े, इ'नें पुच्छने आं कि किन्ने परेशानी च न इद्धर दे लोक। सर, पैह्ला मेरा नाम एस के भंडारी। असें छोटे लेइयै जिन्नी बी कोई मुश्कल हालत ऐ, खास करी में पुच्छना चाह्न्नां प्रशासन गी, और खास साढ़े एह् म्यूनसिपल कौंसल बनी दी ऐ, में पुच्छना चाह्न्नां जी कि तुस वोट लैने आए होने कि यार इ'नें वोट, थुआनूं वोट पाओ, असीं थुआढ़ी डिवैलपमेंट करगे। अज्ज डिवैलपमेंट कुत्थै गेदी ऐ? ओह् सिर्फ कागज पत्तरें तगर। जिसलै बी कोई हर बार दिक्खो कोई चेयरमैन चेंज करा दे जी, अज्ज माड़ा फलाना चेयरमैन आई गेआ, अज्ज फलाना चेयरमैन आई गेआ। ओह् तुस चेयरमैन गी बदलियै अगर तुस स्हेई तरीके नाल कम्म करो ना, ते चेयरमैन बदलने दी कोई जरूरत निं ऐ कि कदी एह्ड़ा चेयरमैन, कदी एह्ड़ा चेयरमैन। ते गरीबें तगर तुस दिक्खो, इं'दे घर कोई पानी, अज्ज तगर गलियां कैं निं बनियां? 40-40, 45-45 साल लोक इत्थै लोक रौंह्दे होई गे, एह् सारे गरीब तबके लोक न बेचारे, एह् अवाज निं चुक्की सकदे। कम से कम तुसीं जिसलै वोट रेह्, तुहानू हर गली दा पता, हर शैह्र दा पता। और हर बंदे पता तुहानू भई कुत्थै गली ऐ ते कुत्थै नेईं ऐ। इ'नें अगर तुसीं पुज्जा निं करदे ते तुसीं उप्पर सिर्फ इक्को रक्खे दा भई सबका साथ सबका विकास, विकास कोई निं लब्भा अज्ज दी डेट बिच। में सिर्फ एहो गलाना चाह्न्नां कि अगर एह् लोकें दी गली अग्गें काफी रस्ता ऐ, एह् आखदे कि बरसांत जिसलै शुरू होंदी ऐ, इं'दे घरै दे कोल कोल पानी चली जंदा। हून तुहानू पता, हून गर्मियां आई गेइयां, ओह्दे बाद बरसांत शुरू होई जानी ऐ। तां में आखा प्रशासन गी लगदा कि प्रशासन गी अजें तगर अपने जि'यां कुंभकर्ण दी नींदर सुत्ते दा, बस इ'यां सुत्ते दा ऐ। उ'नें कम्म गी डीसी साहब ने आखना, आदेश देना चाहिदा कि यार तुसीं, थुआढ़ी म्युनिसिपल कौंसल बनी दी ऐ, चेयरमैन गी आदेश देन कि यार जित्थै थुआढ़ा फंड्स आ दा ऐ, करोड़ां रपेआ पैसा आ दा, ओह् पैसा जित्थै मिसयूज कुत्थै होआ दा। रोड निं ऐ कि इत्थै पानी दा काफी संख्या बिच पानी लोकें घरें पानी दा, सप्प कीड़े दा डर होंदा, मच्छर दा इन्ना प्रकोप होंदा, ते हॉस्पिटल जेह्ड़ा डेंगू लोकें होई जंदा, ते फिर आखदे महाराज, फिर जांच बड़ी लग्गी पौंदी करन। में प्रशासन अग्गें एह् अपील करना, जां खास करियै म्युनिसिपल कौंसल अग्गें हत्थ जोड़ियै अपील करना, भी जेह्ड़े बी चेयरमैन बने दे न, कम से कम इत्थै आओ यार, ते अपने जेह्ड़े लोकें दे गलियां लाओ, तुसें कैह्दे बास्तै जिताए दा उ'नें लोकें, पार्षद कैह्दे बास्तै जिताए दा? और इत्थै आन ते लोकें दी गली दा निर्माण करन, ताकि इ'नें लोकें दी अच्छी राहत मिली सकै। लोकें बेवकूफ बनाना बंद करो कम से कम। एह् लोक नेईं बोली सकदे, पर जिन्ने तगर अज्ज साढ़ी टीम ऐ, साढ़ा संगठन ऐ, असें अग्गें आवाज जरूर चुकागे, जिन्ने तगर आवाज नेईं चुकै, असें रौला पांदे रौह्गे। जै हिंद, जै भारत। बिल्कुल, एह् सोशल वर्कर स्थानीय ने बी सनाया कि इस इलाके दे लोकें गी काफी परेशानी ऐ। अग्गें बरसात, हून गर्मियें दा मौसम ऐ, जेह्ड़ा ब्हार जेह्ड़ी ऐ सप्प कीड़े दी जां मच्छर जेह्ड़ा ज्यादा पनपदा, जेह्दे कन्नै इलाके दे लोक जेह्ड़ी ऐ बमारी दी चपेट च आई सकदे न। जि'यां डेंगू होंदा ऐ, बड़ा सारा तुहानू पता, सनाई ओड़चै कि इत्थै सड़कें पर पानी बी बड़ा कट्ठा होए दा और इत्थै महिला जेह्ड़े बजुर्ग ओह् बी काफी परेशान न। और इ'नें बी सनाया ऐ कि जिसलै बी इत्थै बारिश होंदी ऐ जां बिना बारिश दे गै तुसें तस्वीरें च बी दिक्खेआ कि पानी कि'यां सड़का दे बिच खड़ोते दा हा, कुतै ना कुतै जेह्ड़ा बड्डी बमारी गी न्योता देई सकदा। इ'नें लोकें जिला प्रशासन अग्गें और म्युनिसिपल कौंसल कठुआ अग्गें गुहार लगाई कि जल्द कोला जल्द इ'नें लोकें दी सुध लैती जा और इं'दी जेह्ड़ी गली दी व्यवस्था स्हेई कीती जा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। न्यूज़ 18 दे इस खास प्रोग्राम च तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते अस तुसें गी अखनूर लेई आए आं। अखनूर च लोकें दी केह् समस्या आवा दियां इस टाइम? अस जिया पोता घाट आं। सर, केह् समस्या आवा दियां? नमस्कार सुनील जी, दिक्खो, अस इसलै जिया पोता घाट पर खड़ोते दे आं और तुस दिक्खा दे ओ इत्थै कि गंदगी दा आलम ऐ। हालांकि आए दिन अखबारें च अस पढ़दे रौह्ने आं और टूरिज्म डिपार्टमेंट दे डिप्टी जेह्ड़े सैक्रेटरी न, अपनी मैडम सुनैना होर बी इत्थै टूर लांदियां रौंह्दियां न साना बसाना, मगर सिर्फ इसी कागजें च गै टूरिज्म डिपार्टमेंट च लेदा ऐ, ना गै एह्दी कोई डेवलपमेंट होआ दी ऐ, ना गै इत्थै कोई साफ सफाई दा बंदोबस्त ऐ, ना गै इत्थै कोई आने जाने आह्ले लोकें दी इन्नी स्हूलत ऐ कि जेह्ड़ी कि लोकें गी थोह्ड़ी टूरिज्म दा नक्शा लब्भै इत्थै। अस थुआढ़े माध्यम कन्नै एलजी प्रशासन अग्गें अपील करने आं कि जल्द कोला जल्द इसी अगर टूरिज्म डिपार्टमेंट च मैप च आंदे दा ऐ ते एह्दे पर नजरे गौर करन और इसी अपडेट करने दी कोशिश करन, क्योंकि गंदगी दा आलम ऐ, जिद्धरें आना होंदा लोकें उद्धर बहुत ज्यादा गंद पेदा होंदा ऐ। और तुस इत्थै बी दिक्खो, दरेआ दे बन्नै बी, जेल्लै कोई खास फंक्शन होंदा ते उसलै साफ सफाई होंदी ऐ, नेईं ते अदरवाइज इत्थै इ'यै हालत ऐ। बाकी अस केह् आखी सकने आं, दिक्खो ना, हून बाथरूम बने दे न, ते थुआढ़े सामनै पिच्छें बाथरूम दो, एह् बंद पेदे न, इक ओपन ऐ। अगर कल गी कोई अपने इत्थै मरने जीने आह्ले बी आंदे रौंह्दे न, जि'नें कोई 10 दिन होंदे न जां कोई न्हौना होंदा कुसै ने, दरेआ दा पानी खु'ल्ला होऐ ते कुत्थै न्हौना कुसै ने? अगर बाथरूम गै खु'ल्ले दे होन ते पानी न्हौग ना कोई इत्थै। ते इस गल्ला मेरी अपील ऐ कि जल्दी कोला जल्दी दिक्खो, एह् पिच्छें बौह्ने आह्ले शैड बनाए दे न, इत्थै बी गंदगी दा आलम ऐ। गवें, जेह्ड़े आवारा पशु न, ओह् इत्थै अपने, यानी कि गंदगी दा आलम फैलाई रखदे न। और एह् जेह्ड़े इत्थूं दे मैह्ंत न, उं'दे पर बी कोई ओह् निं होंदी, उं'दी सुनवाई निं होंदी कोई ऐ कि अगर कोई इत्थै एडमिनिस्ट्रेशन आह्ली बक्खी दा, पुलिस आह्ली बक्खी दा कोई दो बंदे लाए दे होन कि इत्थै गलत हरकतां बी होंदियां रौंह्दियां केईं बारी इत्थै बेहियै दरेआ दे बन्नै। और कुछ अवांछित तत्व जेह्ड़े कि इत्थै नशाखोरी बी करदे आनियै। में टूरिस्ट डिपार्टमेंट दे अपनी मैडम सुनैना होरें गी अपील करूं कि अखनूर च तुस रेही बी गेदियां ओ, एसडीएम इत्थै रेही गेदियां ओ, और एह्दे बक्खी नजर गौर करो कि इसी थोह्ड़ा जेहा अप करो, क्योंकि जेह्दे बिच थोह्ड़ी लोकें गी स्हूलत होऐ। जी। साढ़े कन्नै होर बी किश लोक न। सर, काफी टूरिस्ट आंदे न इत्थै, ते कि'यां दिखदे ओ तुस इसी? सब तो पैह्लें जय श्री महाकाल, जय श्री राम। सुनील जी, धन्नवादी आं न्यूज़ 18 दा ते तुं'दा कि तुस साढ़े अखनूर जिया पोता जेह्ड़ा ऐतिहासिक साढ़ा घाट ऐ, उत्थै पुज्जे ओ जां एह्दी हालत तुस दिक्खा दे ओ, ते जां अपने चैनल दे थ्रू एह् हालत जेह्ड़ी ऐ एडमिनिस्ट्रेशन गी, एलजी गौरमेंट गी और बड्डे जेह्ड़े साढ़े नेता न, इ'नेंगी बी दस्सने दी कोशिश करगे ओ। दिक्खो, मसला एह् आया कि अगर टूरिज्म गी बढ़ावा देना होऐ ते बहुत सारी चीजें गी ध्यान देना पौंदा ऐ। जित्थूं धोड़ी मी सम्हाल आंदी ऐ कि 2013-14 दी गल्ल ऐ ते अस माननीय श्याम लाल शर्मा हुंदे कोल बैठे दे हे, ओल्लै ओह् मिनिस्टर हे। ते एह् जेह्ड़ियां तुस दिक्खा दे ओ ना, एह् बट्टे तुसेंगी लब्भा दे न, जेह्ड़े प्हाड़ जेह्ड़े कन्नै कन्नै निक्के निक्के लब्भा दे न, ओल्लै उं'दा इक सोच ही कि इस एह्कड़े प्हाड़ें उप्पर बी ना रंग बरंगे, मतलब चित्रकारी बगैरा कीती जाग जां फिर कोई ना कोई डिजाइन बनाए जानगे। ते एह् जेह्ड़ी एह्दी लुक ऐ, ओह् पारों गै इस स्हाब दी लब्भग कि वाकया कोई आखग कि एह् टूरिज्म वास्तै जेह्ड़ा मशहूर ऐ अखनूर। टूरिज्म वास्तै दूरों दूरों इत्थै लोक आंदे न, हालांकि आंदे न, पर दिक्खो, साढ़े त्रिये चेयरमैन बदली गे। मेरे भाई साहब दीपेश सिंह होर चेयरमैन हे, ओह्दे बाद सुरेंद्र शर्मा होर हे बड्डे भाई साहब, हून एल्लै मेरे बड्डे भाई साहब संजय सराफ होर चेयरमैन। और शाना बशाना इ'नें तिन्नें चेयरमैनें कन्नै मेरी कुतै ना कुतै गल्ल इ'यै होई होग कि जेह्ड़ा इत्थै डंपिंग यार्ड बने दा ना, उसी इत्थूं चकाया जा। देखो, हून पिच्छे जी असें सुनेआ कि मुल्ख पैहा जेह्ड़ा ऐ, साढ़ी म्युनिसिपल कमेटी कोल आया। बिल्कुल।